जोजलपा जे सांतराज साके निसव खुइक निवा मिदो जुना वया ज्याजुले सकल नियम पास त लस्कु सेना जुना सिने जे इ जुसा नाफ्टे वापना लिया वइबले बोले खमुडिगा टेडे चिगा जोज वया जुनिको दृश्य त खनि मरे ल ओके थासे ले जुये थाको जोज बाइक व मोटर बके या जुना ठौया नापाङ मि ह्याका ज्याजो न्याके ठौडगले नापाङ मि चुमि व संगीतकार शान्तराज साके गायककार गौतम वीर बज्राचार्य छन्जको माया किना छगनवन केना लिफ छक जुसा सोयाबियो मंगसेजको जुसा वयाबियो माया केना छगनवन तेना छनुजक माया केना छगनवन तेना लिफ छक जुसा सोयाब्यो मग से जुसा वयाब्यो लिफ छक जुसा सोयाब्यो मग से जुसा वयाब्यो छंकी पालू मखतले ने नमयो सुननि में नाम जित सो वाछका छनुजक माया केना छगनवनि तेना देसे माला माइमफु खोप देसे छठे जो ममदु ये देसे माला माइमफु खोप देसे छठे जो ममदु ये चोम जिला दुंग दिया चाहु वैला ये चोम जिला बगला मुखी वैला छमकी पालू मखतले ने नमयो सुननि में नाम जित सो वाछका छनुजक माया केना छगनवन तेना सलो अस्तमी सुनते न्याबले चोभार वैधका छंगुल कुपिया पुनी सलो अस्तमी सुनते न्याबले चोभार वैधका छंगुल कुपिया ये न्यापुनी बले नपलैला भुला प्याखो श्वेत वैला ये न्यापुनी बले नपलैला भुला प्याखो श्वेत वैला छमकी पालू मखतले ने नमयो सुननि में नाम जित सो वाछका छनुजक माया केना छगनवन तेना छनुजक माया केना छगनवन तेना लिफ छक जुसा सोयाब्यो मग से जुसा वयाब्यो लिफ छक जुसा सोयाब्यो मग से जुसा वयाब्यो छंगकी पालू मखतले ने नमयो
सुननी में दुनिया नाम जित सो वाछता छनु जक माया केना छा गणवन केना श्री गणेश मिटुङका वङ जादुले दुठ्याउ कमेन्ट भने दक्से नापाङ्गो कमेन्ट ठुक्नन्दो दक्ले नापाङ्गो कमेन्ट कान्छ पाइ कोजु स्वा छमु चाहिँ नि छ्या चौँडो ठटे रमेश कपाली यो चाहिँ नि वकला चाहिँ लापा ठाना ज्याजो त लस्कु सिना ठुक्न चोयाडी दो जुजल पासकल नेवा मिजो नियम पिन्टर का वकला चोय जिथे तो आन रमेश कमल चुनो ठुक्न या चाहिँ नि लापा ठाना दिगदो सुदेश लाकार जो जुजल पा भगवान शरण चोयाडी थे काजी रत्न महर्जन जो सुवादु शान्तरा जो जित ट्याग ना मिजो भया दि मिट अपोटे थे नियम पिन्टर चाहिँ नि ये किटाउ खण्डु गाचने वकला ठुक्न चोय दिगदो ठटे निटा टुलाट जो जोजलपा डाइरेका चोय दिथे तो रवि जोशी जो जोजलपा एना दिगदो थोरंगा रत्नमान डंगोल जी चाहिँ कमेन्ट ठुक्न होया चौँडो जुजल्पा शान्तराजी हो अले नाप सकल नियम पिन्टन 258 का गन्यवा मेजो 414 मसिया आटक लाइकना दिगदो ठोकना सापे मनले तल ठटिया यको नियम पि अपोया अपो दया भने मटका मनतना तना 259 का गन्यवा मेजो न बाला तल छ पिण्ड हाक्न छ मेगो अन्दर जना तना नेपाली भाषा मे हालिगुली लोक वापे गायक पिन्सा हाला त गन्यवा मेट मुना छ जाजो डेकु स हो यको स्या बाला ट्याके छ चोतल लोक वापे गायक नारायण गोपाल गुरुवाचार्य प्रेमदोज प्रधान योगेश वैद्य ओम विक्रम विष्ट अले मेमेपि पप गायक पनि छन् नेवामी हाला टौ ठोक छप सुया जी छपके दु मिचका पखे लिकिया छौ ज्याजो डेका न्यंगा दिएको पल्स गया छन् छपिन छ न्यवो हो न्यवैको ज्याजो नेनि छ बालना ओनि मारका छन् कामना यना रका छन् रत्नमान डंगल जो कामने ना दिला छु चाहिँ ठो कामनि त जिन्चने स्वीकार ना छ त यो के चाहिँ सुबा देछ्या छन् छि ताटे ओम विक्रम विश्व छप्चुके मिडो छिकेला अले मे योगेश वैद्य प्रेम ढल नारायण गोपाल यो सोप्ट मिडो छनु छि सट मिमुका हाकिमले ल्यामे बसे थयो मेजो गन ले ढोडु स जिउटे थे नि ले ढोमरु सा वइ छको वनुले चालच कन कोसो वसाना जिउटे थे मनत नातनी टठे मनत ना चम्पटी अर्थात मिच्याटम मदन कृष्ण श्रेष्ठ ख ले ठोमी हाला लेट याटमपटी यमन श्रेष्ठ झलक सोबैथे कसिमया छैथे झलक सोबैथे कसिमया छैथे छन्त सेबु आशया गप सकथे छन्त सेबु आशया गप सकथे झले बैथे कसि छैथे झले बैथे कसि छैथे छन्त सेबु आशया गप सकथे अंका देखा दिया छन्त भद्रकाली पिया मंका देखा दिया छन्त भद्रकाली पिया असली पिया वल्ले पिया गल्ली पिया छन्त पिप्यू पाथे बैटरी कुतजे झाले बैठे कसे सैथे सकते सुतन मसया छन्त खसानी से सकते सुतन मसया धरो धर्म छन्त सैत नाचन जीवया देना चोमा खिचाया काटे लुफी हाथ जे झलक सोबैथे कसिमया
देखे झाल कसो भइथे कसैलाई सेके छन्त सेगु आशय गप सतजी छन्त सेगु आशय गप सतजी ठसीको ठाउँ कमेन्ट बन्यो चले ब्रह्मदेव श्रेष्ठ जे कमेन्ट न्यन उया छौँ जोजरपा शान्तराजु ज्याज नेवा मिजो 259लाई 6 मिनट एक सुभा जेमा भायरका चाहिँ वेकला चाहिँ मा भाइ जे जे कारना दिथे तो राजु सिक्राकार जु वेक सिंगर नख म्याला दिम नख वेकला चाहिँ मालपट्टि तस्का दिगडो ठटे जय प्रकाश साके झुन जुजलपा शान्तराज दाजो त गुल्न मिनिने ड नो मिथे तल थुपि मिट एफएम रेडियोले उस्तो मटानी ज्याज तस्क बाला यको डट ना म पवित्र कसाई मि मन्जना हो वेकै मिट यको बाला हो मेगु वाले जुस निनिको इच्छा याना सुबार गा चाहिँ जय प्रकाश साके झुन ते ल जय प्रकाश साके झो ओखरा हाको मिटो काय फ्लम्पडी ख एफएम मोबले नगर्न कने प्याउ मिटो ख चिता थोमी नुठेन ताउ ल बास्वे थोमी पुलामपट्टि पे मि ख ठटे छिसा पवित्र कसाई मिना चिसा हाक्यो जे ठटे सरस्वती श्रेष्ठ जुन जुजलपा चोइदी थे तो राजेन्द्र विश्व श्रेष्ठ जुन जुजलपा शान्तराज चोइदी दु अले सर देशराज शर्मा जुन जुजलपा मिटस्क बालारका चोइदी दु पद्म अमाती जुन जुजलपा तेदी दु विकास डंगोल विकास जुन जाजो न्यापिस चोरका चोइदी थे तो अमृत न साके जुन जुजलपा भगवान सन सक्ष्य फिजीमा ठुगु वाय मुक्तकटका वकलन ठुक्न चोइदी दु ठो मुक्तक जी बनाम सोइनी एसा बुनिबले पच्चा अलमल जिफो दुःख सुख दुःख मुनुट हिल खोइगु छ दुःख सुख दुःख मुनुट हिलन खोइगु छ ठम दैठ मरिया मोजिया खया स्वार्थ भइगु छ ठम दैठ मरिया मोजिया खया स्वार्थ भइगु छ स्वार्थ डटे छंगु नुले निलिगु खोइगु जुहा चनी स्वार्थ डटे छंगु नुले निलिगु खोइगु जुहा चनी मुनख नुगला स्वार्थ हुचना मुनु जुया मोसुइगु छ मुनख नुगला स्वार्थ हुटना मुनु जुया मोसुइगु छ होला ठो कम्य जने मुक्त ठुटन ल बालापटे मुक्त ख मुनु जुया चाहिँ गयो त ठय स्वार्थ हुइ म फु ख त जंग पंचायत पशु पंचायत चाहिँ ठय स्वार्थ त अपास गर्न ह्याब्ले कग नाटै म मुनु न जको ठय स्वार्थ चाहिँ जन्म का छे चाहिँ ठो कग नाटै मुनु दे मुनु न मुनु हे जुया त नला छु क मुक्त यो लागि चाहिँ एकको सुबा दे ठौ त मुक्त ठनिया को चल मुक्त को म कमेन्ट न ठनिया को चल कमेन्ट ना दिपे सकिष्टा चाहिँ एकको सुबा दिछा न लिपना हना कमेन्ट माध्यममा छिसन नापला मिठुङका चौचा धावपट्टि मिनिने कुछ मिना वला चौचा धाला सुसु ठ्याठ्या जिमाट के मि बोल्ला जिन्छ मि बोल्ला जि मुखन ठो मि हालाटमा प्रवेशमान साके अले रचनाकार महेशमान डंगोल लजुवा संगीतकार अजय क्रान्ति साके निनादिस कुछ मिना वला मिलवल खोज गुमन छ सोया मिलवन चचा ढलमन मेजु बाला मेजु हिस्सी दुमा मेजु गया छलवन रे तरको मिखा छन्त सोइचन न्याकु गया छलवन रे तरको मिखा छन्त सोइचन जलेन तो मिखा छाजक लुइचन मेजु बाला मेजु हिस्सी दुमा मेजु
सत्य छङ्गु नुमन्ती वैचना मुसु छला मिलावन रे सत्य छङ्गु नुमन्ती वैचना झोलेन तो मने छङ्गु कि पालु वैचना मेजु बाला मेजु हिस्सी मेजु कुछ नवल खोजी गुमन छासोया हिलवन चाचा ढालमन मेजु बाला मेजु हिस्सी मेजु बाला मेजु आछपो तनाचम गायक भाजियो चाहिँ मिनिने तनाचम गायक यो चाहिँ स्वयंभू रत्न साके ख ठौने वगा यो मिछि छ निन म ख मितने वगा यो बाला तर गन तनाचम ख मुसिरो ठटिए ठोमिए संगीतकार अजय क्रान्ति साके ख चुयाटम पटिन महेशमान डंगोल लजवा ख छ निलिबले थुक्तन जुल थुबल छनिली बले छङ्गु ख्वासोया जोने यादा जोने या छन्चा सोसो पलख खाता है पंके यादा पंके यादा छनिली बले छङ्गु ख्वासोया जोने यादा जोने या हिस्सी भई बिउगु छङ्गु पाले मस्यु छुदु जिगु निम्दिला छङ्गु पाले सकतादु छालिका चुना है तो जीवन न्याके यादा छनिली बले छङ्गु ख्वासोया जोने यादा जोने या छन्चा सोसो पलख खाता है पंके यादा पंके या
स्वर्गाया परिहेखा परिहेखा छबिना धना जी मैं हूँ तेरे खा तेरे खा छाल से जीवन लपी न्यायदा न्याया छानिली बले छंग ख्वासोया जोने यादा जोने या छंता सुसु पलखा खाता है तंके यादा तंके या छनिली बले छंग ख्वासोया जोने यादा जोने या जोने यादा जोने या जोने यादा जोने या मेव मिने नाडी छ च्याटमा महेशमान डंगोल नजुआ ठौचिसा हाको मे सोपी पेपुटी वका यो चाहिँ नि लजुआ या मिह नाङो क्यासेटा हाकोले चाहिँ नि वका यो जग्गा रचना निहनु या चाहिँ अलट के चाहिँ संगीतकार न अजय क्रान्ति साकी याला नाच हुन्छ सोप मिन हाक्दिनु मे महेशमान डंगोल जुजना वकला च्या टपटी ल हाला टपी रोशन साके व अनजान साके ठिकै संगीतकार न अजय क्रान्ति साके खने नाडी छ ठोसा चाहिँ दगले लिपङ म्युजिक हो मने लेता स्वावे केता मने लेता स्वावे केता हंत जी सोई गुका तुयु मेजू हंत जी सोई गुका तुयु मेजू I'm so
पिवा मतिनाया स्वाहे केवा मतिनाया स्वाहे केवा सुला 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 छुसैको भाजु सुला सुला छुसैको भाजु लुगा हे थर थर खाका लुगा हे थर थर खाका छंगपा सोई गुका मेजु छंगपा सोई गुका मेजु मने लेता स्वाहे केता मने लेता स्वाहे केता Nyenak nan lan nisa wo nye kuka nyewa mizo. Thong chisa kuch miza wo lungwae minangu mita kle chong mi hako kha thatia dakle napang mi chpo futkor mi thamala lepna thatia nyausa mita mi hake ko bichayana. Thong to jazo kocha la lepai sanjarbara hanan napla we olbe tagi lai ji santra sakita bedebia china chikpi na yang sukha chuna thong to ba liba hanan napla.